पाकिस्तान समेत सॼी दुनिया में पौरियतनि जो आलमी ॾियारो मल्हायो पियो वञे। पौरियतनि जे आलमी ॾियारे ते गूगल जो डूडल बि तब्दील। सॼे मुल्क में आम मोकल। पौरियत खे अॼु बि ॾिहाड़ीअ जी ॻोल्हा। पौरियतनि जे ॾिहाड़े ते बि कम में पौरियत रुधल। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में पौरियतनि जे आलमी ॾिहाड़े ते रैलियूं ऐं तक़रीबूं। भानज़ैदाबाद में मशल बरदार रैली। शिकागो जे शहीदनि खे भेटा पेश। नवाबशाह ऐं पिराली में पौरियत कम में रुधल। माकनी में मज़दूरनि खे ॾिहाड़े जी ॻोल्हा। उस्मान शाह उड़ी में पौरियतनि जो एहतजाज। सदर आसिफ अली ज़रदारी वज़ीर आज़म शहबाज शरीफ पारां पौरियतनि जे आलमी ॾिहाड़े ते पौरियतनि खे तारीख़ी जिदोजहद ते भेटा पेश। सदर आसिफ अली ज़रदारी जो चवणु आहे त पौरियतनि खे महांगाई बेरोज़गारी जहिड़ा चैलेंजिस आहिनि। पौरियतनि जे इस्तेसाल जे ख़ात्मे लाइ पॉलिसियुनि ते अमल में रियासत जो अहम किरदारु आहे। उम्मीद आहे त वफ़ाक़ी ऐं सूबाई हुकूमतूं पौरियतनि जे हक़ लाइ किरदारु अदा कंदियूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो त पौरियत पाकिस्तानी तरक़ीअ लाइ सख़्त महिनत कंदा आहिनि। महांगाई पौरियत तबिके खे वधीक मुतासिर कयो आहे। पौरियतनि जे हक़नि बाबति जल्द क़ौमी लेबर कॉन्फ्रेंस कोठाई वेंदी। नेशनल डिफेंस यूनिवर्सिटी इस्लामाबाद में पाक बरतानिया इलाक़ाई इस्तेहकाम बाबति कॉन्फ्रेंस। पेशावरानी दिलचस्पी जे मामलनि में ॿीतरफ़ी दिफ़ाई लाॻापनि खे हथी वठाइण बाबति ॻाल्हियूं। ISPR जो चवणु आहे त आर्मी चीफ जनरल सैयद आसिम मुनीर जो कॉन्फ्रेंस खे ख़िताब। बरतानवी चीफ ऑफ जनरल स्टाफ जनरल पैट्रिक सैंडर्स जो कॉन्फ्रेंस खे ख़िताब। नामज़द बरतानवी चीफ ऑफ जनरल स्टाफ रोलैंड वॉल्कर बि मौजूदु हो। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर जी बरतानिया जे मौजूदा ऐं नामज़द चीफ ऑफ जनरल स्टाफ सां बि मुलाक़ात। अमरीका दहशतगर्दी ख़िलाफ़ पाकिस्तान जे क़दमनि जी साराह कई आहे। अमरीकी पढ़े खाते जे नायब तर्जुमान वेदांत पटेल जो चवणु आहे त अमरीका ऐं पाकिस्तान जा गॾियल सिक्योरिटी मुफ़ाद आहिनि। दहशतगर्दी खे गैर मुस्तहकम कंदी आहे। हुन खे मुंहुं ॾियणु ज़रूरी आहे। इलाक़ाई सलामती लाइ लाॻापियल ख़तरनि खे मुंहुं ॾियणु ॿिन्ही मुल्कनि जी तरजीह आहे। हुकूमत पेट्रोलियम शयुनि जे अघनि में घटाई करे छॾी। पेट्रोल ₹5.45, डीज़ल ₹8.42 फ़ी लीटर सस्तो। कास्ले जी क़ीमत में ₹8.74 ऐं लाइट डीज़ल जी क़ीमत में ₹5.63 घटाई। नाणे वारी वज़ारत नोटिफिकेशन जारी करे छॾियो। गैर कानूनी तौर तरसियल अफ़गान शहरियुनि जी वतन वापसी जो सिलसिलो जारी। 5,56,548 गैर कानूनी तौर तरसियल अफ़गान शहरी वतन वापसि वञी चुका। 22 अप्रैल खां 3 अप्रैल ताईं 13,567 अफ़गान शहरी वतन वापसि विया। नवाब अली मोहम्मद वेझो ट्रक खे बाहि लॻण सबबि सड़ी ज़ख़्मी थियल पौरियत मौजन लंजार ज़ख़्मनि जा सूर नसंदे कराची जे अस्पताल में पहुती वियो। कुझु ॾींहं अॻु बिजलीअ जी तारुनि मां ट्रक खे बाहि लॻण सबबि 3 पौरियत सड़ी ज़ख़्मी थिया हुआ। ऐं जामशोरे में केबी फीडर कराची वाह में ॿुॾी वियल नींगरीअ जो लाश हथ न अची सघियो। 10 वरनि जी गुरी चांदियो जे लाश जी केतिरनि ई कलाकनि खां ॻोल्हा जारी। पाणी जी सतह घटि करण लाइ वारसनि तरफ़ां लम्स अस्पताल जी गेट आॾो एहतजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। वारसनि जो चवणु आहे त वाह में पाणी वधीक हुजण करे लाश ॻोल्हण में ॾुखियाई थी रही आहे। पाणी जी सतह घटि कई वञे।